ऐं सम्झां थी हिननि मायुनि खे थो वञे जिनखे माई हुअण जो, औरत हुअण जे ॾोह में रोज़ नओं इल्ज़ाम, नई ॻाल्हि, नयूं रुकावटूं। हाणे त सभु कुझु बेकार थी चुको आहे। हाणे त सिर्फ़ु असांखे खिल ईंदी आहे इहो सभु ॿुधी जेको कुझु ॻाल्हायो वेंदो आहे। पर अयाज़ मेले जी ज़रूरत, हिननि मेलनि जी ज़रूरत, हिननि गॾिजाणियुनि जी ज़रूरत, असांजे गॾिजी विहण जी ज़रूरत ऐं ॻाल्हाइण जी जेका ज़रूरत आहे सिंध जे हवाले सां, सच पुछो त मुंहिंजी दिलि ॾाढी उदास आहे, थोरी मायूस बि आहे। हिते अचां थी, हिते बीठी आहियां त मुंहिंजी मायूसी घटि आहे। जेके दर बदर थी विया, जेके खुलियल आसमाननि हेठि वेठा आहिनि, अञा ताईं असां क़ौम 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 चवंदा आहियूं, उन क़ौम जो हाल त ॾिसो किथे वञी बीठी आहे। मथे ते छित न आहे, सरदार शाह वेठो आहे, ॾाढो प्यारो आहे, ज़ाती तरह सां बि मूंखे ॾाढो प्यारो आहे। ख़ासि करे शेयर थी करियां त सेवण में हिकिड़ी मीटिंग में वेठासीं जंहिंमें ॿुॾी वियल मुतासिर जेके थिया उहे बि हुआ, सिविल सोसाइटी बि हुई, सरकारी ऑफिसर बि हुआ, ऐं आउं बि हुयसि, ऐं वर्ल्ड बैंक जा कुझु माण्हू बि हुया। मंछर ढंढ जो हिकु मोहाणो पंहिंजे बोर्ड जा हालात ॿुधाईंदे, ॻोठ जे ॿुॾण जो हाल ॿुधाईंदे ओछगारूं ॾेई रुनो कहिड़ी ॻाल्हि ते, ॻोठ जे ॿुॾण ते न, नुक़सान ते न, बुख ते न। रोई चयई असीं मच्छू मारींदा हुआसीं ऐं सोचींदा हुआसीं त असांजा बच्चा पढ़ी पवंदा, कुझु ठही पवंदा, मच्छू कोन मारींदा, के वॾा कम कंदा, कुझु बि कोन थियो, न को मास्तर उहे मिलिया, न को स्कूल उहे मिलिया, असांजो नस्ल बर्बाद थी वियो। ताड़ियुनि वॼाइण जी ॻाल्हि ई न आहे, ताड़ियुनि वॼाइण जी ॻाल्हि ई न आहे। पर ॿिए पासे जेका मायूसी आहे, ऐं अयाज़ ते ॻाल्हाईंदसि तव्हांजी इजाज़त सां, उर्दू में ॻाल्हाईंदसि, पर कुझु ॻाल्हियूं सिंधी में ज़रूरु कंदसि। जेका मायूसी जो मामिलो आहे, असीं पाण किथे बीठल आहियूं, असां वटि ॾोहो, हुनजो ॾोहो, हुनजो ॾोहो, असांजे बर्बादीअ में असीं पाण किथे बीठल आहियूं। जॾहिं वीडियोज़ में नौजवाननि खे सरदारनि जे पगदारीअ जे रस्मनि में नचंदे ऐं फोटू कढंदे ऐं वीडियोज़ ठाहींदे ॾिसंदा आहियूं, जॾहिं क़बाइली निज़ाम ॾांहुं मोटंदे ॾिसंदा आहियूं, तव्हां जहिड़ा ई नौजवान हूंदा आहिनि, सुहिणा मोचारा गबरू, अछियुनि कल्फ लॻनि शलवार कमीसनि में जो पहिरियल, ऐं सरदारनि ऐं वॾेरनि ऐं इन्हनि सभिनी जे चकरनि में, ऐं मथां हाणे वरी नई शइ जेका असां में शामिल थी आहे, फ़ख्र सां इहो ॿुधाइण त मुंहिंजो नस्ल किथां आयो, 700 साल पहिरीं किथां आयासीं, 400 साल पहिरीं किथां, साबित करणु त हिन मिटीअ मां ॻुठल न आहियूं। इहा इंतिहाई मायूसी ॻाल्हि आहे। बाक़ी बचो छा, बचो छा जे असीं पंहिंजा नस्ल जेके वही हिते ॿुधायूं, हिन धरतीअ मां ठहियासीं, हिन धरतीअ मां ॿीहर असांजी मिटी ॻुठी, ॿीहर असीं ठहियासीं, असीं वही ॿुधायूं त असीं किथां आया आहियूं। ऐं हर ज़ात, अॻे त हिकु ॿ ज़ातियूं हुयूं जेके इहो ॿुधाईंदियूं हुयूं, हाणे त मूं ॾिठो आहे हर उहा ज़ात जेके असीं सिंधी सम्झंदा हुआसीं, निज सिंधी सम्झंदा हुआसीं,
وہ بھی چون تھا تسی ॿाहिरां आया आहियूं सभिनी जो हिकु पगदार सरदार आहे सभिनी जो हिकिड़ो उहो सरदार आहे जेको सुभाणे तव्हांजा सौदा कंदो इन सॼे माहौल में असीं अयाज़ ते ॻाल्हाइण लाइ बीठा आहियूं ऐं अयाज़ ते ॻाल्हाइण खां पहिरीं ॿ लफ़्ज़ ॿिया चवंदसि मूंखे ॾाढी ख़ुशी पई थिए हिन ॻाल्हि ते इहो बि हिननि मायुनि खे क्रेडिट वेंदो जेके हमेशह पथरनि जे मुंहंनि में बीठल आहिनि त अॼु हिते गुज़िरियल 1 ॿिनि सालनि खां हर ॿोलीअ जो लेखक हर सूबे मां आयल हर शहर मां आयल लेखक अदीब दानिश्वर हिते गॾु आहिनि अयाज़ खे ई असांजे बंदि कमरनि मां असांजे बंदि कमरनि जे डिस्कशन्स मां असांजे सॼे महदूद दायरे मां कढी अयाज़ खे ही ॿाहिरि खणी आयूं आहिनि ऐं पोइ रुॻो अयाज़ ॿाहिरि कोन खणी आयूं आहिनि अयाज़ सां गॾु सिंध छा आहे सिंधी अदब छा आहे सिंधी ॿोली छा आहे सच छा आहे हक़ छा आहे सभु मामला जेके पाकिस्तान में हींअर मुश्किल मामला थी चुका आहिनि जीअं आज़मा चयो त सच छा आहे हक़ छा आहे सच कीअं चइजे आवाज़ कीअं उथारिजे आवाज़ उथारण खां पोइ पथर कीअं खाइजनि उन्हनि खे कीअं बर्दाश्त कजे इहो सभु मामिलो ई हिन मुल्क जे सतह ताईं हर ॿोलीअ ताईं खणी आयूं आहिनि ऐं इन लाइ यकीनन हिननि खे जस हुजे ख़ुदा करे आउं सम्झां थी त हिननि खे ज़रूरत न आहे पर ख़ुदा करे जेके तारीख़ लिखिजे सिंध में इन्हनि चेंजिस जी उन्हनि में ईमानदारीअ सां लिखण वारा हिननि जा नाला भी लिखण जनाब आप सबका बहुत शुक्रिया मैं ये इन ख़वातीन का अमर सिद्धू इरफाना मल्ला इनकी टीम ये नौजवान बच्चे जो इनके साथ हैं ये सारा क्रेडिट इनको जाता है कि इन्होंने शेख अयाज को सिंध के दायरे से निकालकर और इस मौजू को सिंध के दायरे से निकालकर पाकिस्तान की सतह पर ये ले आए और हक क्या है सच क्या है हक की अदायगी क्या है सच की अदायगी क्या है इस माहौल में जहाँ कई विक्टिम्स बैठे हुए हैं इस माहौल में ये रस्म शुरू करना इस माहौल में सबको जमा करना इस माहौल में वो उन ख्यालात का शेख अयाज के बहाने उन ख्यालात का इजहार करना जो बहुत मुश्किल हो चुका है बहुत बड़ा कमाल है और यकीनन मैं आपको बहुत ही मोहब्बत से खुशामदीद कहती हूँ अयाज पर बहुत बात हुई हर हवाले से शेख अयाज पर बात हुई मैं जिस पर बात करना चाह रही हूँ वो ये है कि शेख अयाज और शेख अयाज से पहले शाह साईं ने हमें हम जो सिंधी ज़बान के लिखने वाले हैं हम जो इस धरती पर पले बड़े यहाँ जहाँ हमारा बीज बोया गया है इन्होंने हमें एक और चीज़ सिखाई वो है इससे पहले मैं 2 अल्फाज और कहूँ कि ये जो तस्वुर अयाज पर बात करते हुए आता है कि अयाज बागी शायर है अयाज इनकलाबी शायर है ऐसा नहीं है अयाज धरती से उसी तरह रोमांस सिखाने वाला धरती से इश्क सिखाने वाला धरती को महबूबा महसूस करवाने वाला शायर है और ये इब्तिदा अयाज से नहीं हुई हमारे यहाँ सिंध में यहाँ ये इब्तिदा शाह लतीफ़ से हुई है सिंध आपको बताती चलूं सिंधी में
مونس ہے. سندھ سندھی میں مذکر نہیں ہے. ہم جب سندھ کا ذکر کرتے ہیں تو یا تو ماں کا تصور آتا ہے یا تو محبوبہ کا تصور آتا ہے. سندھی شاعر جب سندھ کے بارے میں لکھتا ہے تو اسے یا تو وہ محبوبہ لکھتا ہے یا تو وہ اسے ماں لکھتا ہے. سندھ ہمارے ہاں مذکر نہیں ہے اور یہ عجیب کمال ہے. اسی سندھ کے ساتھ جو رومانس شیخ ایاز نے ہمیں سکھایا ہے، اس سے پہلے جو ہمیں شاہ سائیں نے سکھایا ہے. شیخ ایاز جس عشق جس رومانس کا تسلسل لے کر چلے ہیں، آپ دیکھ لیجئے شاہ سائیں عشق حقیقی کرتے ہیں. عشق حقیقی میں اپنے محبوب کو تشبیہ کس سے دیتے ہیں؟ اپنی محبوبیت کو تشبیہ کس سے دیتے ہیں؟ ایک چھوٹی سی مثال کے ساتھ، کیونکہ ہمارے پاس اتنا وقت نہیں ہے. نوری جو شاہ سائیں کی شاعری میں کہتی ہے، جس کے لیے شاہ سائیں نے اپنے ابیات میں کہا ہے کہ کالی ہے، کوجھی ہے، ان میں مچھرن ہے، مچھلیوں کی بو ہے اس کے وجود میں. اس نوری کے ساتھ، اس نوری کے حوالے سے، کیونکہ وہ اس زمین کی ہے، کیونکہ وہ مچھلیاں سندھو دریا سے لے کر آتی ہے، کیونکہ اس کی مٹی سندھ کی مٹی اور سندھ کے پانی کے امتزاج سے گندھی ہے. اس نوری کو عشق حقیقی کے تشبیہ اور استعارے کے طور پر شاہ سائیں لے کر آتے ہیں. ابھی 1 یونٹ کے حوالے سے باتیں ریپیٹ نہیں کرنی چاہیے. 1 یونٹ کے حوالے سے جو باتیں ہوئیں، شیخ ایاز کی جو باتیں ہوئیں، جناب شیخ ایاز دیکھیے اردو میں شاعری کر کے ثابت کرتے ہیں کہ ان کی اردو کیا ہے. اردو میں شاعری کر کے وہ ثابت کرتے ہیں کہ اس وقت کے مطابق فارسی اور عربی پر ان کو عبور ہے. ناصر عباس نے جیسے ان کے مطالعے کی بات کی، لیکن اردو میں شاعری دکھا کر اپنی صلاحیت، الفاظ پر اپنا عبور، زبان پر اپنا عبور دکھا کر وہ سندھی کی طرف لوٹ جاتے ہیں. کیوں؟ شیخ ایاز اگر سندھی میں شاعری نہ کرتے تو آج سندھی ادب یہاں موجود نہ ہوتا. رائج الوقت زبان کے بوجھ تلے پنجابی زبان کی طرح دب چکا ہوتا. لیکن کیونکہ شیخ ایاز نے اپنی زنجیر کے حلقے میں سندھی ادب کو، سندھی ادیب کو، سندھی شاعر کو اس طرح جکڑ لیا کہ اس سے آزادی ممکن ہی نہیں ہے. وہ مزاج یہ بن چکا ہے کہ وہ اس دھرتی جایا ہی نہیں ہے، اس دھرتی کی مٹی سے گندھا ہی نہیں ہے جس نے سندھی میں شاعری نہیں کی، جس نے سندھی میں لکھا نہیں. ہمارے ادیب کو، سندھی زبان کے ادیب کو اس دھرتی پر اپنی بقا کے لیے، اپنی بات منوانے کے لیے، اپنے اظہار کے لیے اسے بہرحال سندھی زبان میں لکھنا پڑتا ہے اور لکھنا پڑے گا اور وہ لکھتا رہے گا. اس کا کریڈٹ پاکستان بننے کے بعد جس طرح رائج الوقت قومی زبان کے بوجھ تلے تمام زبانوں کو دبا دیا گیا، اس میں سندھی زبان کو بچا لانا، اس میں سندھی زبان میں تخلیقی عمل کو، اس کا تسلسل برقرار رکھنے کے لیے نسلوں کو ترغیب دینا، اس کا کریڈٹ یقیناً صرف شیخ ایاز کو جاتا ہے. اور پھر ظاہر ہے کہ اس کے بعد بہت سے اس کا تسلسل ہے. میں اپنی بات
مختصر کرتے ہوئے مجھے پتہ ہے آپ لوگ تھک چکے ہیں، لیکن میں اپنی بات ان 2 الفاظ کے ساتھ اختتام پر لاؤں گی۔ ہماری خواہش ہے، ابھی یہ بھی بات یہاں ہو رہی تھی، ہماری خواہش ہے کہ شیخ ایاز، شاہ سائیں، ان پر ہم اس طرح کے میلے، اس طرح کی بیٹھک، اس طرح کے پروگرامز سندھ سے باہر بھی کریں، اور ہم اسی طرح بڑی محبت سے، جب کراچی میں اس طرح کے پروگرامز ہوتے ہیں تو یہاں بھی یقیناً اس طرح کا ہے، ہم ادھورا سمجھتے ہیں۔ پنجابی ادب، سرائکی ادب، بلوچی ادب، ان سب کے بغیر، پشتو ادب، ان سب کے بغیر ان تمام میلوں کو، اس طرح کے تمام اجتماع کو ہم ادھورا سمجھتے ہیں، اور میں سمجھتی ہوں یہ کریڈٹ ضرور ہمیں جائے گا، سندھ کو جائے گا، سندھ کے لوگوں کو جائے گا، اور بلوچستان کو جائے گا، کہ تب جب آواز اٹھانا منع تھا اور ہے، تب جب بولنے کی گنجائش ختم ہو گئی تھی اور ختم ہو چکی ہے، تب جب انسان نہیں رہا ہے، تب ابھی بھی سندھ ایسی جگہ ہے جہاں انسان کے اندر انسان زندہ ہے، اور اس کا تمام کریڈٹ شاہ لطیف اور شیخ ایاز سمیت سندھی ادب اور سندھی ادیب اور سندھی دانشور اور آج کی نسل کو اور ان سب کو جاتا ہے۔ بہت شکریہ۔